ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडं निराकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण चतुर्थ स्कंद एकादश अध्याय। गोविंद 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 पदुगलुची मकरंद से मकरंद पायन करी खेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पयोरे मन मोरहु निरंतरे मो मन निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधा दब गोविंद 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 पदुगलुची मकरंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण हरे राम निताय गौर राधे श्याम हरे कृष्ण हरे राम निताय गौर राधे श्याम मनु देखिण यक्ष नाश ध्रुवकु तत्व उपदेश देई तहिरु निवारिले एमंत एकादशे बोले मैत्रेयवाच एमंत मुनि वाक्य शुणी ध्रुव आनंद मने गुणी शोक सुजले करिया चमन अस्त्र सुमरी नारायण सन्धान धनु हुळे कला ता देखि माया भस्म हेला गुह्यक होइले अदृश्य दिशिला धरणी आकाश ज्ञान उदय क्लेश जेने देवे देखांती रही शून्ये ध्रुव आमुंची धनुर्गुण जोचे सुवर्ण पुंख बाणर पक्षे कल हंस देखि कंपिले दश दिश से बाण रिपु बले पशे अनल प्राय तेज दिशे मयूर जेने नाद करी आनंदे बनस्ते बिहरी एमंत तीक्ष्ण बाण भेदी गुह्यक माया गुण छेदी कुपित होई अनायते
তাইলে অশস্ত্র ঘেনি হস্তে যেসনে সর্প ফণা ধরি গরুড় ধায়ে কপবরি তাহাଙ୍କୁ দেখি রণ দেশে নারা চপুণ ধরি রোষে বিন্ধই গুহ্যক শরীরে ভেদিলা বাহুরু শিরে তক্ষণে গলে ছিন্নে ভিনে সংগ্রামে শয়ন ভূমনে গুহ্যক বল নাশ দেখি মনুজে ভুবন উপেক্ষী আর উত্তম চিত্র রথে বসি মিলিলে রণ মধ্যে আসি সঙ্গে অনেক মুনি জনে ধ্রুবকু দেখি তো সমনে গুহ্যক গণে দয়া বহি বলন্তি ধ্রুব মুখ চাহি মনুবাচ শুণ তুমর উপদেশ ভূবস্ত্র ছাড় মনুরস এবে রস ঘর তম দ্বার এ রস ঘর তম দ্বার এ নহে উত্তম ব্যবহার যে রস বসে জ্ঞান হরিহারি निर्दोष पुण्य जने मारे ए आंभ कूल धर्म नोहे साधुंक मध्य दोष बहे एकई जन अपराधे अनेक मारु किंपा जुधे भातृबोधे क्रोध बहि साधुंक मार्ग एनु हई विष्णुर भाव जार देहे प्राणी की हृदय दया बहे हिंसा न बहे तारो चित ए हरि भृत्यंकर मत समेत सर्वभूते देख आहा देख समत्वे सर्वभूते देखे आहा देखे ताकू नारायण रखे हरि प्रसन्न प्राणी देहे हिंसक प्रकृति न रहे ए न लागे त्रिगुण बंधन अंते लभई निरंजन तु हरि भक्त शिरोमणि सर्वसम्मते परिमाणी साधु जनक व्रत करी कापरे अधर्म आचरे जे प्राणी आत्मा भावे सुखी हरिंकी सर्वभूते देखी विष्णुरा भक्ति भूदे धरी दया तितिक्षा जीवे करे मैत्र भावे जार मन ताकू रखे भगवान हरि प्रसन्ने प्राणी कर प्रकृति बंध होए दूर जीव बंधन मुक्त होई निर्वाण पदे पसे जाई ए पंचभूते देह बही स्त्री पुरुष रूप होई एबे निसंग मोर कोले गजर संगे व्यर्ज मिले रजर संगे व्यर्ज मिले स्त्री पुरुष देह बही यह संसारे जनमयी ए मन्ते सृष्टि स्थिति नाश विष्णुर माया परकाश तही निमित्त मात्र होई परम जीव को भी आए माया रे भ्रमा ए भोकोत लौह को जन्ने अस्त्रायात से हरि जला शक्ति से हरि काल शक्ति रूपी निज माया रे विश्वव्यापी सर्व करई सर्व हरे अकर्ता रूपे से विहरे प्रवाहे जेने वृक्ष राशि जलर बोले जानती भासे ए मंत काल चेष्टा बोले
ପ୍ରାଣୀ ଭାସନ୍ତି ଅବହେଳେ ସେ କାଳ ଅନାଦି ଅନନ୍ତ ଅବ୍ୟୟ করে আদি অন্ত জন্মে জনকু জনমায়ে মরণে তাহাকু মরায়ে সপক্ষে বিপক্ষ এ দুয়ে তার স্বভাবে ন ঘটয়ে প্রজায়ে তাহার আয়তে সমে বসন্তি এ জগতে ধূলি যে শোনে বায়ু বলে উড়ি পসন্তি অন্তরালে কর্ম আধীন প্রাণী মানে তা পছে ধামন্তি যে শনে জন্ম আয়ুষ হানি লাভ এ দুই তাহার স্বভাব কেহু বলন্তি এ জগত অটই কর্মর আয়ত কে বলে স্বভাব এহার কে বলে কালর সঞ্চার অপরে দৈব কে কহে কাম রূপ হয়ে অবিদ্যা কাম সঙ্গে জড়ি ঘোর অন্ধারে প্রাণী পড়ে ভ্রমন্তি কাল বায়ু বলে কল্লোল জন্যে সিন্ধু জলে অব্যক্ত প্রমেয় সীমা কে জানি পারে তা মহিমা এণু তো ভ্রাতার মরণ গুহ্যক ন হুঁতি কারণ দৈব বল সে প্রমাণ একথা নিশ্চয় তু জান স্বামী আসক্তি জুতে সে কি সর্জই পালই হরয়ে এণু সকল ভূতঙ্কর ভূত ভাবন চক্রধর এণু সে কাল মধ্যে থাই দেবে পূজন্তি বলি দেই নাসা ভেদিত গাব জেনে ভ্রমন্তি দামিনী বন্ধনে হে বস্ত্র তাহাকু সর হে বস্ব তাহাকু শরণ পশতু হই এক মন জননী সপত্নী বচনে মর্ম ভেদিলা তার মনে বনে পশিলু তপ আসে স্বভাবে তু পঞ্চবরসে বিষ্ণু আরাধি বিষ্ণু আরাধি তপ বলে বসিলু গগন মণ্ডলে ত্রিলক্ষ ঊর্ধ্ব সদ পদ গতে বসিবু কল্প পরিজন্তে এ মায়াময় মোহ পাশ তেজিলু জল বন্ধ ত্রাস ছেদিলু জল ভব বন্ধ ত্রাস এ বর জাত হু লভিলু প্রতীক্ষে বিষ্ণুଙ୍କୁ দেখিলু চিত্তে তাহাଙ୍କୁ এবে ভজ এ ঘোর তম বেগে তেজ যাহাକୁ দেখি প্রাণী ডরে সে প্রাণী জীব থাউ মরে বিশ্বর মিত্র এ ভুবরে বিশ্বর ঈশ্বর মিত্র এ কুবের ইয়াকু অবজ্ঞাত হোর মারি কুবের অনুচোর কলু তু অন্যায় আচার এবে আহার প্রীতি কর সর্বকুশল হেব তোর মৈত্রেয়বাচ এমন্ত স্নায়ম বভু মনু প্রবোধ কলে পত্র মনু ধ্রুবকু আলিঙ্গন কলে মুনিଙ୍କ সঙ্গে পুরে গলে সে মনু চরণার বিন্দে সুজনে নম হে আনন্দে চতুর্থ স্কন্ধে ভাগবত হরি মহিমা সুচরিত সুজন জন এণে রস কহিলা জগন্নাথ দাস গোবিন্দ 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 পদু গଳୁଛି মকরন্দ সে মকরন্দ পান করি হেলে তরিলে ব্রজ নারী
से ब्रज नारी पୟରେ मन मरहु निरंतरे मो मन निरंतरे थाऊ हा कृष्ण बोली जीव जाओ। श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थ स्कंदे प्रभु ध्रुव चरित नाम 11 अध्याय।